तुमको कौन लगुच माने जे आईएएस ऑफिसर होउची जे ओएस ऑफिसर होउची जे बड़ पोजीशन को जाउची ता मन रे सेल्फ डाउट आसु नथिबो समस्तक मन रे सेल्फ डाउट आसे से माने कोन करंती सेल्फ डाउट को मैनेज करंती सेल्फ डाउट तांको कंट्रोल करेनी से सेल्फ डाउट को कंट्रोल करंती हला भय आसीबो मु फेल हे गले कोन हबो हला फेल हे गले पांचटा जिंस मु करि परिबी आई एम कैपेबल ऑफ डूइंग सेवरल थिंग्स केवल गोटे जिंस नु एठी फेल हे गले कोन हबो दुनिया रे 100 टा जिंस मु करि परिबी यू नीड टू बी वेरी डिटरमिन्ड तुमको कहबार अछि सेल्फ डाउट को भाई यू आर गोइंग टू गेट डिफीटेड बिफोर माय डिटरमिनेशन तो से तुम डिटरमिनेशन जते स्ट्रांग होबो ना तुमरो सक्सेस सेते स्ट्रांग होबो तुमे सेते बड़ सक्सेस पाइ एबे चलन जानिबा सेल्फ डाउट आसे काहे सेल्फ डाउट एथि पई आसे योर ब्रेन प्रिफर्स सेफ्टी ओवर ग्रोथ ताको दरकार भाई मु सेफ जोन रे रहिबे मु कंफर्ट जोन रे रहिबे मु रिस्क नेबेनी जदि मु सिटी बीएड करी टीचर टे हेगली मु प्रोफेसर काहे हेबी प्रोफेसर पाई काहे की स्ट्रगल करिवे से कहबो है ना तुम पाखर जदि इंटेंट क्लियर अछि तुम जदि डिटरमिन्ड अछो तुम कहबो नाही सिटी बीएड हे गला आई एम इन ए सेफर जोन बट आई एम गोइंग टू ट्राई एंड बिकम ए प्रोफेसर तो तुम जदि सेठी ब्रेक कर देबो ना तुमर जो कंफर्ट जोन ता अछि तुम निश्चित भाबे बहुत आगु पळै जिवो तुम सेल्फ डाउट कोन करे तुमको छोटो रे ही सैटिस्फाई करिया पई प्रेशर दिए तुमको कोन करिवार अछि छोटो रु बाहर की बड़ को टारगेट करिवार अछि छोटो बड़ किछि न थाए लाइफ रे बट सब बेले बिगर ड्रीम्स देखिवार अछि तोमरो कैपेसिटी रो बाहर जोटा अछि ना से ट्राई करिवार अछि तुमको लागु जे एटा हे परियोनी गो फॉर इट हैला से तबे जाई कि तमर जो ह्यूमन पोटेंशियल अछि ना तमे चैलेंज करजो नै मु करि पारि तमे जल छोटो रे सैटिस्फाई होजो ना एटा कोन कोआ जाय जानिछो एटा बायोलॉजी रे कोआ जाय सर्वाइवल इंस्टिंक्ट हैला इट्स नॉट नेगेटिविटी तो सेथि पई कोन होय सर्वाइवल इंस्टिंक्ट जदि पळे आसे ना तमे छोटो छोटो जिंस रे हैप्पीनेस खोजिनियो छोटो छोटो जिंस रे कंफर्ट जोन रे रही जाओ ताकि जो बिगर ड्रीम्स तुम करि परियो तुम पाखे जो पोटेंशियल अछि तुम अचीव करि परियो तुम ता कथा भाबोनी तुम साइड रे रखि दियो another most important thing is that you need to catch your negative voice माने तमरो नेगेटिव वॉइस कोन अछि माने जेमिति गोटे बड़ क्राइम हैला पूर्वरु हैला जे क्राइम करबा को जाउची ताको जदि पुलिस धरि निए क्राइम टा होएनी सेमिति तम लाइफ रे किछि नेगेटिव होबा पूर्वरु तमरो नेगेटिव वॉइस जोटा अछि ना ताको आइडेंटिफाई करिवार अछि मु स्मार्ट नुह मते इंग्लिश आसेनी मु कॉन्फिडेंट नुह हैला मु गोटे भलो स्टूडेंट नुह एज इन मोर स्किल सेट भलो नाही हैला सो ए जो नेगेटिव वॉइस अछि ना ताको आइडेंटिफाई करो ताको आइडेंटिफाई कले कोन हबो रिप्लेस करके आगु जिवो दैट मींस you don't need to believe everything whatever your mind says okay you need to clarify things you need to ask questions to your mind कि भाई एटा जो कहलो एटा कोन ठीक या भूल हैला तो जते बेले तुम इंट्रोस्पेक्ट करी करी चलिबो जते क्वेश्चन पचारी पचारी चलिबो ना तुमको आंसर मिली मिली चलिबो तमरो सेल्फ डाउट क्लियर हे चलिबो दैट मींस माइंड कैन बी रॉन्ग डेटा कैन बी रॉन्ग योर फियर कैन नॉट कंट्रोल यू तुमको कौन करिवार अछि डिसाइड करिवार अछि कि भाई जोटा चली जी लाइफ रे चलिबा को दबो कि ताकू चेंज करिवो कि ताकू क्वेश्चन करिवो इट्स अप टू यू मु कहले हबनी तुमको डिसाइड करिया पड़िबो कि लाइफ रे बे कोन चली छी ताकू एनालाइज करिवार अछि ताकू इंट्रोस्पेक्ट करिवार अछि केते नेगेटिविटी अछि तुम लाइफ ताकू केमिति हटेइबो ना क्वेश्चन पचारि जते बेले क्वेश्चन पचारिलो तुमको आंसर मिलला ता माने कोन हैला तुम पाखरे आंसर आसी गला यू नीड टू रिफ्रेम योर थॉट्स जहा भाबुचो तुम कहछो ना आइटम करि परिबिनी ता प्लेस रे कुहो मु एटा सिखिबी आ करिवि मु इंग्लिश कहि पारुनी मो द्वारा इंग्लिश होएनी कुहो आई कैन स्पीक वेरी वेल कुहो कि मु बहुत भलो इंग्लिश कहबी आई कैन स्पीक इंग्लिश फ्लुएंटली बाय लर्निंग इट by putting efforts when you are determined anything can happen you can change anything and everything in your life आ गोटे बड़ कथा हला छोटो छोटो अचीवमेंट को सेलिब्रेट करिवा आरंभ करो सेल्फ डाउट सेही मानको आसे जो माने गोटिए थोरे सक्सेस पाइबा चाहंती स्किल सेट नाही मोर ये नाही मोर सिया नाही एक तो एते डाउट्स अछि द्वितीय रे से माने बड़ ड्रीम देखि दियंती बड़ ड्रीम माने जोटा 2 इयर्स लागिवो सेटा से भाबिए 2 दिन रे कर देबी तो ऑब्वियसली एंजाइटी स्ट्रेस आसीबो टेंशन आसीबो हैला जोटा भाबुजो कि भाई मु 10 घंटा पढिबी सेटा 2 घंटा रु आरंभ करो जोटा 2 घंटा भाबुजो सेटा 20 मिनिट रु आरंभ करो यदि 20 मिनिट कर देलो ना सेलिब्रेट इट तो छोटो छोटो जो विन्स अछि छोटो छोटो जो अचीवमेंट अछि ना सेलिब्रेट करिवा आरंभ करो कारण सेही सब छोटो छोटो विन्स तुमको नै कि गोटे सक्सेसफुल मनीष भाबे गढी तोलिबो
दैट मीन्स ह्यूमन ब्रेन लव्स प्रोग्रेस। छोट छोट प्रोग्रेस जो अच्छी ना सेटा तुमको इनर साटिस्फैक्शन दबो कि मु एटा कर देली, आई हैव डन दिस, आई हैव डन दैट, मोर एटा हे गला, मोर सेटा हे गला, मु आगु को बढ़ुची। से जो इनर साटिस्फैक्शन अच्छी ना सेटा मिली मिली जीवो एंड यू विल डेफिनेटली बी मार्चिंग टुवर्ड्स योर गोल। सेल्फ डाउट कम्स फ्रॉम आइडेंटिटी। तमे गोटे आइडेंटिटी तुम सेट कर रखिछ, मु एमिति गोटे मनीष जे स्टेज चढ़ी परिबनी, जे 1000 लोक सामने कहि परिबनी, मु एमिति गोटे मनीष जे शिखी परिबनी, मु एमिति गोटे मनीष जे सकाळु उठी परिबनी। सो यू हैव ऑलरेडी क्रिएटेड एन इमेज इन योर माइंड एंड यू आर फॉलोइंग दैट कि मोर एटा आइडेंटिटी। सो रिप्लेस दैट। मु एमिति गोटे मनीष जे चेष्टा करे शिखिबा पई, मु एमिति गोटे मनीष जे डिटरमिन्ड अछि, मु एमिति गोटे मनीष जे डेडिकेटेड अछि हला। आई एम ऑलवेज ट्राइंग टू लर्न, आई एम ऑलवेज ट्राइंग टू ग्रो, आई एम ऑलवेज ट्राइंग टू इन्फ्लुएंस। ये सब जिन कही कही चलो ना तुम लाइफ चेंज ही चलो। व्हेन आइडेंटिटी चेंजेस बिहेवियर चेंजेस, व्हेन बिहेवियर चेंजेस रिजल्ट चेंजेस, दैट मीन्स यू स्टार्ट गेटिंग द रिजल्ट्स, राइट। सो आइडेंटिटी जोटा अच्छी ना से आइडेंटिटी को आइडेंटिफाई करो कि को आइडेंटिटी एबे अच्छी एंड से आइडेंटिटी को केमिति चेंज करिवो चेष्टा करो। एबे चलंतु गोटे ट्रिक जानिबा। जति लाइफ रे तुमको लागुची कि भाई तुम सेटा करि पारुनो, तुम भीतर भय अछि करिवार अछि, द 5 सेकंड रूल, यू हैव टू फॉलो द 5 सेकंड रूल। सेटा कोन? जदि कोनोसी जिंस होउनी तुमको करिवार अछि, यू आर मेड अबाउट इट, भाई मते एटा करिवार अछि हला, किंतु करि पारुनो, कोन करिवार अछि? द 5 सेकंड रूल। दैट मीन्स द 5 सेकंड्स ऑफ करेज कैन चेंज योर लाइफ। एमिति करो, वीडियो शूट करिवार अछि, बसी पड़ो, 5 4 3 2 1 क्लिक द बटन एंड स्टार्ट स्पीकिंग। किछि भी को गोटे वीडियो, दुईटा वीडियो, तीनटा वीडियो शूट करिवा आरंभ करो। पाठ पढ़िबार अछि, बसी पड़ो, 5 4 3 2 1 चैप्टर 1 सारिबार अछि, आरंभ करो। एप्लिकेशन भरिबार अछि, 5 4 3 2 1 एप्लिकेशन भरिबा आरंभ करी। भाई मु या पई पढिबी आउ आकु क्रैक करी। तो लाइफ रे किछि भी करिया पई जाउ जोटा करि पारुनो सेल्फ डाउट पई, द 5 सेकंड्स ऑफ करेज will definitely be helping you to start. Self doubt is strong, but you are stronger. You need to convince yourself that you are stronger than the self doubt. हैला, आमे लाइफ रे किछि भी करि परिबा, we can do anything and everything। तमे लाइफ रे जहा भी चाहूचो you can achieve हैला। मु लाइफ रे जहा जहा भाबिथिली सब टिक मार्क करि करि चालुची मो लाइफ रे, काहेकि ना मु मो माइंड को कहि भाई मते एटा दरकार अछि माने दरकार अछि एट एनी कॉस्ट। सेठी कौन हुए? सेल्फ डाउट था से सेल्फ डाउट हारी जाए। तुमको सेल्फ डाउट को हरेबा शिखिबार अछि, आ जेबे सेल्फ डाउट को हरेबा शिखि गलो ताले तुमको सफल होबा पई केही रुकी परिबेनी। तुम लाइफ रे जदि किछि सेल्फ डाउट अछि, तुमको लागुची कि तुम आंसर पाई पारुनो, प्लीज डू कमेंट इन द कमेंट सेक्शन, मु ता ऊपर वीडियो आनिबी हैला, ता पर हम डिस्कस करिबा। मु लाइव रे आसीबी, वी कैन डिस्कस, वी कैन इवन डिस्कस वन ऑन वन ओवर वीडियो कॉल हैला। जदि 5 जण 7 जनकर क्वेश्चंस आसुची किछि सेम डाउट अछि, वी कैन डिस्कस ओवर गूगल मीट। मु मोर संडे या फिर सैटरडे, सेकंड सैटरडे टाइम बार करिबी, वी कैन हैव ए डिस्कशन हैला। तो आमे समस्ते निज निज भितरे निज निज को हेल्प करी आगु को बढ़ी परिबा हैला। आम समस्तंकर मकसद एटा हवार अछि, आम समस्तंकर उद्देश्य एटा हवार अछि कि आमे हाथ धरा धरी आगु को जीवा। सो आज ये वीडियो को एठी वाइंड अप करूची। मु आशा करे आपण मानको वीडियोटी भलो लागिथिबो। जदि वीडियोटी भलो लागुची ताले वीडियोटी को शेयर करंतु हैला, समस्तक पाखरे वीडियोटी पहुंच, ताकि आमे गोटे सुंदर ओडिशा गढ़ी तोलिबार स्वप्न देखिबा। पुणी आपण सहित आउ के नुवा वीडियो देखाबो। टिल देन बाय बाय, हैव अ वेरी गुड डे। थैंक यू सो मच फॉर वाचिंग।